बड़का खबर रायपुर ले। रायपुर म सांप के तस्करी करत चार लोगन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। रायपुर से अभी के बड़का खबर, वन विभाग अउ साइबर सेल के टीम के संयुक्त कार्रवाई म 20 लाख रुपया सांप के संग चार लोगन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। मामला रायपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र के, जिहां केरल के रहवइया चार आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। 20 लाख रुपया कीमत के सांप के संग गिरफ्तार करे म सफलता पाए हे पुलिस ह। वन विभाग अउ साइबर सेल के टीम संयुक्त कार्रवाई कर केरल के कोल्लम जिला के रहवइया चार लोगन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। बता दिन कि इमन के संग से 20 लाख रुपए के कीमत के सांप ला बरामद करे गए हे। तो अभी के बड़का खबर रायपुर के सिविल लाइन इलाका ले, जिहां 20 लाख के सांप संग चार तस्कर ला गिरफ्तार करे हे। जम्मो आरोपी मन केरल के कोल्लम के रहवइया हे। तो अभी के बड़का खबर रायपुर सिविल लाइन इलाका ले, जिहां सांप के तस्करी करत चार लोगन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। चारों आरोपी कना ले 20 लाख रुपया कीमत के सांप ला जब्त करे गए हे। आरोपी मन के कहना है कि आंध्र प्रदेश के चित्तूर जिला ले सांप ला लावत रहिन। जम्मो आरोपी ला सिविल लाइन पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। 20 लाख रुपया कीमत सांप बताए जाथे। वन विभाग अउ साइबर सेल के टीम संयुक्त रूप से कार्रवाई कर चार तस्कर ला गिरफ्तार करे म सफल हे। जम्मो आरोपी केरल के कोल्लम जिला के रहवइया हे। त अभी के बड़का खबर रायपुर ले, जिहां सांप के तस्करी करत चार लोगन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे।